من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. يا أيها الرسل كلوا من الطيبات واعملوا صالحا إني بما تعملون عليم. وإن هذه أمتكم أمة واحدة وأنا ربكم فاتقون. فتقطعوا أمرا بينهم زبرا كل حزب بما لديهم فرحون. فذرهم في غمرتهم حتى حين. أيحسبون أنما نمد لهم به من مال وبنين نسارع لهم في الخيرات بل لا يشعرون. درش اللهم صل على سيدنا الله मुझे मुअज़्ज़ज़ मुहतरम मुकर्रम मुजाहिद मुवाहिद भाइरों दोस्तों हैं बुज़ुर्गों, 18 सिपारो सूरत मोमिनून आयत नंबर 51 खां वठी 56 ताईं मूं तव्हांजे साम्हूं तिलावत कयो। इरशाद बारी ताला या अय्युहर रुसुलु कुलू मिनत तय्यिबाति वअमलू सालिहा। ए रसूलो खाओ पाक शयूं, पाकीज़ा शयूं खाओ ऐं नेक अमल कयो। इन्नी बिमा तअमलून अलीम, बेशक मां जेको तव्हां अमल कयो था उन खे ॼाणींदड़ आहियां। लफ़्ज़ आयो रुसुल, रसूल कोन्हे, रुसुल, रसूल मुफ़रद आहे, रसूल मुफ़रद आहे, रुसुल जमा आहे, माना घणा रसूल, घणा रसूल किथे जमा थिया जिथे अल्लाह साईं फरमाया या अय्युहर रसूल कुलू मिनत तय्यिबाति वअमलू सालिहा। खाओ पाकीज़ा शयूं ऐं नेक अमल कयो। जमा किथे थिया जो अल्लाह साईं सभिनि खे मुख़ातिब थी करे फरमाए थो। ई जमा त थिया हा, आलम अरवाह में बि जमा थिया हा, या मेराज वारी रात में बि जमा थिया हा, पर ही अल्लाह तबारक व तआला उते ही ख़िताब कयो ई कोन्हे, बल्कि हर रसूल खे अलॻि अलॻि ख़िताब कयो आहे। असांखे इजमाली तौर ते अल्लाह साईं ॿुधायो त मूं सभिनी पैगम्बरनि खे चयो त ए रसूलो पाकीज़ा शयूं खाओ ऐं नेक अमल कयो। गॾु सभिनी खे कोन फरमायो अल्लाह साईं, बल्कि अलॻि अलॻि हर दौर में जॾहिं रसूल आयो त उनखे इहा दावत ॾिनी वई, इहो हुकुम ॾिनो वियो त बाबा पाकीज़ा शयूं खाइणियूं आहिनि ऐं नेक अमल करिणो आहे। मिनत तय्यिबात पाकीज़ा शयूं, जेके बि अल्लाह तबारक व तआला शयूं हलाल कयूं न, इहे पाकीज़ा आहिनि। के शयूं असांखे न वणनि हलाल हुजण जे बावजूदि, त इहा असांजी तबियत जी ख़राबी आहे। शरीयत जेका हलाल कयूं न उहो बिल्कुलु सही आहे, ऐं जेके शयूं हराम आहिनि उहे पाकीज़ा आहिनि ई कोन, उन्हनि जे अंदरि फ़साद पयल आहे। गॾोगॾु अल्लाह साईं फरमाए थो वअमलू सालिहा, नेक अमल बि कयो। जॾहिं पाकीज़ा ग़िज़ा हूंदी न त अमल साले जी तौफ़ीक़ बि थींदी। ग़िज़ा जो असांजे जिस्म जे मथां वॾो असरु आहे। हलाल खाईंदो, हलाल रत ठहंदो, दिमाग़ में नेकी जी तरफ़ रग़बत जो हिकिड़ो जज़्बो हूंदो। हराम खाईंदो, वरी उन मां रत ठहंदो, दिमाग़ में पोइ बुराई जी तरफ़ रग़बत जो हिकिड़ो जज़्बो हूंदो। इन करे पहिरियां सभ खां पहिरियां असांखे अल्लाह साईं फरमायो पंहिंजे रसूलनि खे त पहिरियां पंहिंजे हलाल ग़िज़ा खे अपनायो त नेकी जी तौफ़ीक़ ऑटोमेटिकली थींदी। वअमलू सालिहा, पोइ अमल सालिह कयो। ऐं हिन सां नुक़सानात कहिड़ा कहिड़ा आहिनि हराम ग़िज़ा जो। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमायो, जेकॾहिं हिकिड़ो माण्हू परे खां पंधु करे अचे, वार हुन जा घुंघरियल हुजनि, कपिड़ा मेरा हुजनि, काबतुल्लाह जे ग़िलाफ़ खे पकड़े करे चए अल्लाह साईं मुंहिंजी दुआ क़बूल कर, अल्लाह मुंहिंजी दुआ क़बूल कर। नबी साईं फरमायो कैफ़ युस्तजाबु, उन जी दुआ कीअं क़बूल थींदी? मतामुहु हरामुन व मशरबुहु हरामुन व मलबसुहु हरामुन, हुनजो खाधो हराम आहे, पीतो हराम आहे, पातल हराम अथसि, किथां दुआ क़बूल थींदी हुनजी? साईं बीठो काबतुल्लाह में आहे, काबे जे ख़िलाफ़ खे पकड़े बीठो आहे, अहिड़ी मुक़दस जॻह ते बीठो आहे, पोइ दुआ क़बूल कोन थींदसि?
नबी साईं फरमाया पोइ बि कोन थींदुसि, भले रोए रड़ियूं करे घिसी करे त बि दुआ क़बूल कोन थींदुसि। छो जो हुनजो खाधो बि हराम आहे, पीतल बि हराम अथसि, पातल बि हराम अथसि। हराम ग़िज़ा जो वॾे में वॾो नुक़सानु इहो त दुआ क़बूल कोन थी थिए। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, ऐं नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो उहो जिस्म ग़ुज़िय बिल हराम, जेके ग़िज़ा हराम सां ॾिनी वई उहा जन्नत हुन ते हराम आहे, जन्नत में वेंदो ई कोन। हाणे जहन्नम जे हवाले में ज़रूरु इहे थिया उख़रवी नुक़सानात। दुनियावी नुक़सान दुआ क़बूल कोन थींदो, उख़रवी नुक़सान जन्नत में कोन वेंदो, जहन्नम हुन जे मथां लाज़िम थींदी। बाक़ी ॿिया नुक़सान करोड़े क़िस्म जा नुक़सान, मुख़्तलिफ़ बीमारियूं लॻंदसि, परेशानियूं अलॻि हूंदुसि, औलाद नाफ़रमान हूंदसि, घरवारी नाफ़रमान हूंदसि, निंड कोन हूंदसि, सफ़ा ज़िंदगी दुनिया में अज़ाब बणिजी वेंदसि। हराम खाइण वारो तव्हां ॾिसो सुख सां कोन हूंदो, चेक कजो आसे पासे में। या अय्युहर रसूल कुलू मिन अत्तय्यिबाति वअमलू सालिहा, अल्लाह से फरमायो ए रसूलो पाक खाओ ऐं नेक अमल करो। सवाल, रसूल हराम खाईंदा आहिनि छा? पोइ अल्लाह साईं उन्हनि खे छो चयो? जवाब, ख़िताब पैगंबरनि खे रसूलनि खे सम्झाइण उम्मत खे मक़सूद आहे। उम्मत इहो तव्हां ख़्यालु कजो, पैगंबर पाक हूंदो आहे, बल्कि पाकीज़ा हूंदो आहे, बल्कि मासूम हूंदो आहे, गुनाह जो सोचींदो बि कोन्हे, गुनाह जी तरफ़ ध्यानु बि कोन ईंदो आहे पैगंबर जो। पर अल्लाह साईं ख़िताब हुनखे इनफ करे फरमायो तव्हां त हुनजी पैरवी कंदड़ जेके आहिनि उहे सम्झनि त बाबा असांजे पैगंबर खे अल्लाह साईं फरमायो त हराम न खाओ, त असांखे त बदरजा ओला हुकुम आहे त हराम न खाइजो। या अय्युहर रसूल कुलू मिन अत्तय्यिबाति वअमलू सालिहा, हलाल खाईंदासीं न ऑटोमेटिकली ही जेका चादर आहे न फजर जे टाइम ते ही खणणु आसान, ऐं हराम खाईंदासीं इहा चादर मणनि जी लॻंदी आहे, चादर में अधु पा जी, पर इहा चादर मणनि जी लॻंदी, हराम खाधल हूंदी। कॾहिं असां नोट कयो आहे त नमाज़ पढ़ूं था पिया, नमाज़ जो सुरूर मिले थो, सुकून जेको मिलणु घुरिजे, नमाज़ जी राहत उहा मिले थी। ईमान हिकिड़ी हरारत जेका हुजणु घुरिजे आहे असांखे, इहो ग़िज़ाउनि जे करे थिए थो। हलाल जिस्म में न आहे त कुझु बि इबादत मज़ो कोन ईंदी। असांखे त मुसलो अज़ाब थो लॻे, आदत बणिजी वई नमाज़ पढ़ूं था पिया, पर हाणे निमाज़ 2 मिंट वेहण जे लाइ तयारु न आहियूं मुसले ते, त अलाह सां ॻाल्हियूं कयूं, को दुआ घुरूं, को अलाह सां राज़ो न्याज़ जूं ॻाल्हियूं कयूं, का अलाह जी तंहिं क़ुर शरीफ़ जी तिलावत कयूं। ग़िज़ाऊं असांजूं ख़राबु थी वियूं, इन करे असांजे अंदरां ईमानियत ऐं रूहानियत निकिरी वई। असांजी निमाज़ आदतन आहे, राहतन कोन्हे। अलाह जे इश्क में पढ़िजे, सफ़ाई न पढ़िजे त मज़ो न अचे, सफ़ाई बेचैनी थिए, उहो आहे कोन। या अय्युहर रसूल कुलू मिन अत्तय्यिबाति वअमलू सालिहा, ए रसूलो खाओ पाकीज़ा शयूं, नेक अमल कयो। इन्नी बिमा तअमलून अलीम, बेशक मां ॼाणां थो जेको तव्हां नेक कमु कंदो, अलीमुन ॼाणण वारो आहे, सभिनी नेकिन खे ॼाणां थो, तव्हांखे अजुर ॾींदोसां उन मुताबिक़। ऐं हिकिड़ो किताब में वाक़ियो पढ़ियो, हिकिड़ो अलाह वारो हुजे, पंहिंजो उन खे कंहिं माण्हू उन को हराम खाधो, नाजाइज़ शइ का खाधी, या नाजाइज़ ज़रिए सां हासिल थी शइ, हलाल हुई, ज़रियो नाजाइज़ हुयो, उन सां उन खाधी, त उहो चेक पियो करे त ॾिसां त मूंखां कहिड़ी इबादत खसिजे थी पई। तहज्जुद बि पढ़े पियो, 5 वक़्त नमाज़ पढ़े पियो, ज़िक्र तिलावत वठ पकड़ लाइ छा छा, ॾिसां त सही मुंहिंजी इबादत ते कहिड़ो असरु थो पए, चेक पियो करे। खाधई 5 ॾींहंनि खां पोइ हिकिड़े माण्हू ॾे आलिम ॾे वियो, साईं मां हिन ज़रिए सां हीउ हराम खाधो, पर मूंखे माना को असर ई कोन पिया, तहज्जुद ते बि उथां थो, फजर पढ़ां पियो, सभु नमाज़ूं पढ़ां पियो, तिलावत कयां थो, को असर ई कोन पिया। ठीकु आहे, तूं सभु ई नमाज़ूं पढ़ी पियो, नेकीअ कमु करे पियो, ॿुधाए हिननि में तोखे लज़त अचे थी पई, मिठास अचे थी? नबी साईं फरमाया क़ुर्रतु ऐनी फिस सलात, मुंहिंजी अखियुनि जी ठार निमाज़ में आहे। इहो तोखे ठार महसूसु थिए थो, राहत महसूसु थिए थी निमाज़ में? चवंदा यार मूं इहो नोट ई कोन कयो, इहो मूंखां खसिजी वियो आहे बाक़ी। त हराम शइ जो असरु असांजी इबादत ते पवंदो। कॾहिं कॾहिं ईअं थींदो, हराम खाइण जे करे आहिस्ता आहिस्ता इबादत खसिजंदी,
भले तहजुद गुज़ार हुजे 2 साल तहजुद पढ़ंदो रहे, अहिड़ा हराम बि खाईंदो हुजे, पर हिकदमि अलाह साईं कोन खसराईंदो, आहिस्ता आहिस्ता खतराईंदो। सभ खां पहिरीं हुन मां रूहानियत ख़तमु थी वेंदी। तहजुद ते उथण वारो जेको मज़ो हूंदो उहो कोन ईंदुसि, जेको शौक़ सां उथंदो उहो शौक़ ख़तमु थी वेंदुसि। पोइ आहिस्ता आहिस्ता तहजुद खसजंदुसि, पोइ तकबीर उला फजर जी खसंदुसि, कॾहिं पहिरीं ॿी रकात में पुॼंदो, कॾहिं महिल तयात में पुॼंदो, कॾहिं कॾहिं जमात निकिरी वेंदो, आहिस्ता आहिस्ता न हुनखे इबादत खसजंदी, यकदमि कोन खसजंदी। इहा हराम ग़िज़ा जो असरु अथव। इन करे हज्जाज बिन यूसुफ खे कंहिं चयो त भेण एॾो ज़ालिम ऐं माण्हू बि तोखे मारींदो त माण्हू पिटी अथई त हशर नशर थी वेंदो तुंहिंजो, ख़्यालु कर तूं छा थो करीं। हज्जाज बिन यूसुफ जो केरु मूंखे पिटींदो, माण्हू जी ग़िज़ा हलाल आहिनि ई कोन, केरु पिटींदो। त हुनजी ॿियनि जी हलाल कोन्हे, पर उलमा किराम जी हलाल अथई, उन्हनि खे त उहे त पिटींदे हशर नशर करे सघंदी। चई हिन जो बंदोबस्तु कयूं था पिया। उन आलिमनि जी सभिनी जी दावत कई, उनखे मकरू शइ खाराए छॾी का। पोइ जंहिंमहिल छुटी पियो कराए हुनखे मिलंदो वियो, महिरबानी तव्हां आयो साईं, महिरबानी तव्हां आयो। पोइ हुन जेकी जीअं ॻाल्हि इहा कयो त हुनखे चए पियो हाणे इहे भले पिटूं ॾींदा रहनि सॼी उमिरि, ॾिसां कीअं दुआ क़बूल थी वेंदी। वॾो असरु आहे असांजी ज़िंदगी जे मथां हलाल ऐं हराम जो वॾो असरु। या अय्युहर रसूल कुलू मिन अत्तय्यिबाति वअमलू सालिहा, ए रसूलो खाओ पाकीज़ा शयूं, वअमलू सालिहा नेक अमल कयो, इन्नी बिमा तअमलून अलीम, बेशक मां ॼाणा थो पियो उनखे जेको तव्हां कयो था पिया, जेको तव्हां कयो था हुनखे ॼाणा थो। हाणे तव्हां नेकी जो कमु कंदव त मां हुनजो उहो अजर ॾींदोसांव, जेको बुराई जो तव्हां कमु कंदव मां उहो अजर ॾींदुसि, अज़ाब ॾींदुसि। अलाह खां दुआ आहे अलाह ईमान जी ज़िंदगी ईमान ते मौत नसीब फरमाए। आख़िर दावाना अल्लाहुम्मा लकल हम्दु कुल्लु कमा अंत